एक छोटी सी कथा की आदेश मिला है हमारे जनार्दन भैया ना, आदरणीय श्री जनार्दन भैया हरिश्चंद्र सत्यवादी राधा हरिश्चंद्र, जो कि अपने कुल में ही नहीं हमारे विश्व के लिए एक स्थान रखते हैं और उनका नाम आज भी गाया जाता है। सही बात है। हेलो हेलो तो प्रयास है त्रेता युग अवधपुर नगरी, त्रेता युग में भगवान राम रहा, लेकिन भगवान राम पहले पहले अवधपुर नगरी हरिश्चंद्र राजा रहले बड़ी महान, झूठ के आगे कहियो ना झुकले, मिले साच परमान। देवता लोग भी चाहे झुकावल, तब हूँ मन से ना डिगले, शर्मा मनोज आज गाई के सुनावत रे बाण, झूठ गया के ना झुकल। प्रतापी राजा सत्य हरिश्चंद्र सत्य बोलल काम रहे। एक दिन सुत रहले अपान भवन भाई, चर्चा हो लागल देवलोक में सत्य क्या है, सभा लागल है देवता लोग के, और देवता लोग में चर्चा चल रही कि दुनिया में सत्य बात का ये मालिक, केहू कहले ब्रह्मा जी सत्य हमें, केहू कहले विष्णु जी सत्य हमें, केहू कहले सत्यम शिवम सुंदरम, तले बीड़ा बजावत नारद बाबा, बीड़ा बजावत नारद बाबा, बीड़ा बजावत नारद बाबा आ गई, बीड़ा बजावत नारद बाबा आ गई, शर्मा मनोज आज गाना में सुना, शर्मा मनोज आज गाना में सुना। नारद जी से पूछाई, नारद जी पूछले कि का चर्चा चल रहल बा देवलोक में, तो देवता लोग कहल कि ये नारद चर्चा चलता कि सत्य का बा, आखिर सत्य है क्या, राम का नाम सत्य है कि शिव का नाम सत्य है, विष्णु नाम सत्य है, क्या है। तो नारद बाबा कहले कि सत्य हरिश्चंद्र
राम के बाद सत्य लागेला, राम नाम सत्य है। बाकी मृतलोक में एगो ऐसा शख्स बाड़े जकरा नाम के पहले सत्य लागल बा। सत्य हरिश्चंद्र, पृथ्वी पर राजा हरिश्चंद्र सत्य बाड़े। जरे वाला लोग आज ही के युग में ना माने, जब से सृष्टि के निर्माण भइल तब से आज तक ले दो प्रकार के लोग होला। बाबा विश्वामित्र सुन ले कि सत्य हरिश्चंद्र, इतने बड़े बड़े देवता ऋषि महर्षि तपस्वी, और कौन सा राजा है सत्य हरिश्चंद्र, थोड़ा मैं भी तो देखूं। कसम खा ले विश्वामित्र कि हम राजा हरिश्चंद्र के सत्य से झुका। राजा सुतल बड़े अपना घर में, रात्रि के समय में तो राजा सुत रहले अपना भावनवाई, रतिया देखत रहले ऐसन एक सपनवा। रतिया देखत रहले ऐसन एक सपनवा। राजा सुत रहले अपना भवनवा। एगो साधु बाबा आई बाड़े, साधु बाबा राजपाट दान ले ले बाड़े। अहम भिखारी हो गए, मन में चिंता भइल भारी, बतिया कहले सामरिया। मन में चिंता भइल भारी, बतिया कहले सामरिया। शर्म गावत बाड़े, शर्म गावत सभा बीच में गनवाए हरी। आरतिया कटल बाड़े सत्य सपनाए, कटल बाड़े सत्य सपनाए। सपना में देखले बाड़े राजपाट दान दे देले बाड़े, नींद टूटल बा तो मन में भारी चिंता बा, ई साच बा कि ऊ साच बा। राज में बानी तवन साच बा कि राज दान देले बानी तवन साच बा। कुशवाहा के आन बान शान श्री देवनाथ सिंह जी नारायणपुर 501 रुपए के धनराशि प्रदान भई। हार्दिक अभिनंदन करब, हार्दिक प्रणाम करब, परमात्मा से प्रार्थना करब शुभकामना खातिर। ए मालिक हई देखी राजा के चिंता बा, मन में निर्णय के होत कि कौन साच बा। दान दे देले बानी तौन साच बा कि हम राज में बानी तौन साच बा। तबले बैठा रहले, सुबह के समय रहे। अमोद जी राजा पाकड़, अमोद भैया की ओर से 100 रुपए का धनराशि दिया गया। हार्दिक अभिनंदन।
हार्दिक प्रणाम। परमात्मा की कृपा आप पर बनी रहे। तबले बाबा विश्वामित्र साधु के रूपवा धइले, अरे अवधा में चली भइले। साधु तपस्वी के भेष में अयोध्या में पधारता बाबा विश्वामित्र। साधु के रूपवा धइले, अयोध्यापुरी में गइले। राजा से बोले ले जा रहे। साधु के रूपवा धइले, अवधापुरी में अइले। राजा जी से बोले ले जा रहे। हे बाबा पहुंच गए अयोध्या में। राजा जब देखी गली हले, देख के प्रणाम कइले। आसन पर दिहले बैठाई। राजा सत्यवादी हरिश्चंद्र देख के प्रणाम कइले, आसन दिले बाबा से। आसन पर बैठा के दंडोत प्रणाम कइले। अब पूछले कि ये बाबा पहुआ पखारे लगले, पहुआ पखारे लगले। रूपवा निहारे लगले, गवले मानो जलए। पांव पखार के आसन पर बैठौले। बाबा पूछले राजा चिन्ह तारो। राजा कहले कि जी महाराज चिन्ह तानी। बाबा कहले कि कुछ याद बा? तो राजा कहले कि बिल्कुल याद बा। बाबा खजाना के चाबी लिहल जाए। खजाना के चाबी दे देले बाबा के। सिंहासन पर बैठा देले। आ सिंहासन पर बैठा के कहले कि